जय भोजपुरी सब भोजपुरी श्रोतागढ़ के हम आपके भाई बेटा दोस्त जीजी तिवारी जी प्रणाम करतनी का आशा करतनी कि आप लोग बहुत बढ़िया होखम जा और इसमें प्यार सपोर्ट बनेले रही जा। हमारे व्हाट्सअप नंबर नीचे बाटे जुड़े रही जा और आपके भी कुछ विचार बा जो लाग सकता केहू के विरोध में बा, केहू कुछ गलत करल बा, केहू कुछ बोलता ओकरा बारे में आप कुछ उनका के संदेश दिहल चाहता नहीं तक अपन विचार पहुंचावल चाहता नहीं तो इस चैनल आपके स्वागत करल बा। अपन वीडियो बना के हमारे मेल आईडी पर मेल कर दी। आप लोग के डिस्क्रिप्शन में या कमेंट बॉक्स में हमारा या व्हाट्सअप नंबर पे आके हमारे मेल आईडी लीजिए, मेल आईडी पे भेजी जा। आपके वीडियो भी इस चैनल के माध्यम से पब्लिश होई काहे हमनी के भोजपुरी में एकता लेवे के बा और भोजपुरी में जो भोजपुरी विरोधी लोग बाटे वो लोग के जवाब देवे के बा, विरोध करे के बाटे और भोजपुरी में एकता लावे के बा ताकि हमनी के भोजपुरी का स्टैंडर्ड बढ़े और भोजपुरी हमनी के इंटरनेशनल लेवल तक पहुंचे। तेही सिलसिला में हम एगो बात कहे के कोशिश करनी कि खेसारी लाल यादव जी के परदेसिया गाना आइल बा, ओपे भी ऐड लागल बा। तो हमार शुरुआत कहाँ से रहे कि ऐड लगावल गलत है। वीडियो जब एगो सुमित द्विवेदी बार बार पवन जे आगा ये के कहत रंग का ऐड लगा के ऐड लगा वो सब विवाद होते रहे, तब देखनी अथ हो गई कोई को पिछले कई महीना से देखत रही हमारा चैनल वो ऐड के शुरुआत से ही चैनल पे पहले के हमारे वीडियो आई रहे, चैनल खोले के पड़ल। हम ही कहनी का ऐड लगावल गलत चीज ना है। तो पीछे पवन सिंह के मोहब्बत बेचाता गाना आइल ओ पे खूब पवन सिंह के मतलब ट्रोल कल गई जे अपना के खेसारी लाल यादव जी के फैन कहला, हमका के चमचा कहनी और वो खेसारी लाल यादव जी के ठेकेदार भी कहनी। क्या कि खेसारी लाल और पवन सिंह सिर्फ वो लोग के ना हमन, खेसारी और पवन सिंह के पूरा बिहार जानेला और सबको उनकर फैन है। गली में बच्चा बच्चा और बूढ़ बूढ़ जानेला। चंद मुट्ठी भर लोग बा वही लोग समझावे के कोशिश करल बानी। उहे लोग ऐसा यूट्यूब चैनल के जे लोग बाटे जे भड़कावत ताटे वो लोग के मन बढ़ा के रखले बा लोग और उहे लोग देखी सोच लोग गंदा कतना सोच बा। आपके वो कमेंट के हम रिप्लाई देवे बनी सब जाना के कमेंट, हम डरे वाला बात नहीं किया हमार। हाँ बहुत और बात बा के बहुत ज्यादा डिसलाइक मिलल बा लेकिन लाइकवा ज्यादा बा। अब भले हमरा कईयो लाइक मिली नाहू मिली फिर भी हम अपन बात कहम काहे कि हम सच के साथ बानी। हम जौन बात करल बानी उ सच बाटे। हमारा दुमुहा बन के आपके बीच बात नहीं करल। हम अपन काम करे नहीं, रिएक्शन देवे नहीं, रिव्यू देवे नहीं, ये बात में इहो लेके आवे नहीं काहे कि जरूरत पड़ी गई बा भोजपुरी में ऐसा आदमी के होखल का स्टार आप बानी तो आपके बोलना सकता नहीं। भगवान नहीं कि खेसारी लाल यादव जी कुछ गलती ना करियन, पवन सिंह कुछ गलती ना करियन, एहू लोग के बोले वाला केहू चाही नु गलत तरीका ना। भोजपुरी के नाश मत करी जा, भोजपुरी के डुबावे के कोशिश मत करी जा। ऐसे अब भोजपुरी के समर्थन आ चुकल बाटे हमारा साथ। हमारा आप लोग इतना डिसलाइक कर ले जा लेकिन लाइक करे वाला भी कम नहीं खन। तो हमारे साथ वैसा लोग बाड़े तो आप लोग भी सोच बदली जा। हम आप लोग के खिलाफ ना है क्योंकि बार बार हम कमेंट में हर एक वीडियो के नीचे कमेंट करें कि हमारे मकसद केहू के नीचे दिखावल ना, केहू के गिरावल ना और केहू के खिलाफ नहीं खे बोलल। हमारे केहू से जाति दुश्मनी नहीं खे। लेकिन आप है जो बात कहले बने एक जना भाई कमेंट के लिए बड़े जातिवाद, इनका अंदर देखिए जातिवाद कितना मानसिकता भरल बतानी। कमेंट पढ़म आप लोग सुनम जा और फिर इनकर जवाब देम और भी कमेंट के आपके टॉपिक बना बना के यही सतना बात कहनी है। देखिए क्या कहते रहे कि ब्राह्मण को कितना भी कर दो वह किसी बैकवर्ड नहीं हो सकता। पता ना बैकवर्ड नहीं हो सकता, बैकवर्ड पता ना क्या लिख रहे बड़े। खेसारी ने कितना ब्राह्मण को रोटी और मकान दिया है, तुम सही के ब्राह्मण हो, तुम उसको तुम करो। मतलब ये लोग के अंदर अभी भी ब्राह्मण अहिर राजपूत और यादव वाला भाषा पड़ल। ए भाई आपके जे भी भाई बड़े रविंदर यादव जी देखी संस्कार हमारे कितना भाई यादव जी कहले बानी लेकिन इधर तो कोई संस्कार वाला उल्टी कर रहा साले। अब कैसा शब्द हम ना कह सकते, सॉरी माफ करिए मैया, हम ये सब शब्द के अथी ना करी। संस्कार बाटे बहुत, शिक्षा भी बाटे। बात कहनी संस्कार और शिक्षा ही इंसान के बदल सकता, पूरा बिहार के बदल सकता, गरीबी भी मिटा सकता, इंसान के पावरफुल भी बना सकता। तो ओकर हम ओकरा के प्राथमिकता देवे नहीं। तो इनका सोच देखी हम अपन जात का है का हमार धर्म है उ चौकट से जब बाहर निकले नहीं अपन घर के दुआरी के बाहर तो वो लेके ना चले नहीं, वो जाए वो इंसान बन के चले नहीं। दुनिया में इंसान बन के चलेगा। अब तो फिर भी हमारे हिंदू हो, हम यादव हैं तो हिंदू हैं तो तनी ऐसे नाता बा के हिंदू के कारण नाता बा। लेकिन हम मुसलमान भाई, उस सिख भाई, ईसाई भाई से भी वही सन के पेश आई जतना अपना हम भाई से अच्छा से पेश ना आए। काहे कि अपन भाई पे हमारे हक बा, अपन लोग पे हक होला। वो तनी बुरा भी मान जान तुम से माफी मांग के मना ले, लेकिन एगो दूसरका के अपना भाई से भी ज्यादा प्यार देवे के बा, कहीं वो बुरा ना माने। कहीं ओकरा मन में पहले ही बैठल बा कहीं ब्राह्मण हो, कहीं हिंदू हटे तो पता ना हमारे से बोली के ना बोली, तो पहले ही लोग के भरल बा। लेकिन आप बहुत ही गंदा सोच लेके बानी। मतलब इहे नु का ब्राह्मण मतलब जो ब्राह्मण आर्टिस्ट बा ओकरा के सपोर्ट ना करम, जो यादव आर्टिस्ट बा ओकरा के सपोर्ट करम। वाह वाह बहुत बड़े बड़े टैलेंट निकली आप लोग ऐसा के सोच लेके लोग बैठल बानी जानू।
कि मतलब अरे वो कहते नहीं ब्राह्मण के रोटी देते नहीं होते। देखिए रोटी केहू नू अपना फायदा से ही देवेला, केहू केहू के किस्मत ना लिखेला, एक जरिया इंसान बनेला, केहू के सफलता के पीछे एक जरिया बनल जाला। केहू जानते नू केहू सपोर्ट कैला से उ उनका का स्टार नईखन बनावल। ये आप सोच बदलिए, आपके जवाब देनी है। अभी ये भैया और कहते रहे कि तुम सब पवन सिंह के चमचे हो, अपना रोटी कमाने के लिए खेसारी के वीडियो बनाते हो, मजबूरी में दो मुंह सांप हो, ब्राह्मण के नाम पर कलंक हो, पता न पता मकान देते हुए। भोजपुरी भाषा खेसारी लाल यादव जी के रोटी कपड़ा मकान दिले बा। हम भी वही दर्शक में आवे नहीं जाना, दर्शक के भगवान कहले। हमू दर्शके हैं, हमू एगो आम इंसान है, हमू भोजपुरी भाषा से प्यार करे नहीं, तो हमू तो उनका के रोटी दिले बानी। जब रोटी दिले बानी तो सवाल भी पूछे के हक बा के ना, कहाँ गलत बानी। ये रोटी आ मकान दिहल आप केहू के औकात ना होला, सब कोई अपना किस्मत और मेहनत से पावेला। ठीक बा, आप ये बात के ध्यान राखी। आपकी गलत सोच रही से जवाब देनी, आपके लागल हम जवाब ना दें, लेकिन ऐसे ऐसा ही वीडियो बना बना के कमेंट के जवाब हम दें। आप देखत जाइम जा और लोग भी जाने कि आपके सोच कैसन बा। नाम हटे रविंदर यादव जी, सबसे पहल का कमेंट हमारा इहे देखे के मिला रहे वीडियो पे। ऐसे आप लोग के बीच मतलब कितना घटिया सोच के आदमी बालोग, ऐसा भी सोच के आज के जमाना में जहाँ 5G के टेस्टिंग चल रहा बाटे, दुनिया चांद पे जा रहा बाटे, वही जा जातवाद के लेके पड़ल बालो। अरे जातवाद अपना द्वार के चौकट से जब बहरी निकली न ओकरा पीछे रख के आई। जब शादी करे हो तो अपन जो हम कैमरा अपना जात वाली लड़की चाहिए, अपना जात वाला बिरादरी चाहिए, लेकिन जब दुनिया में निकली नहीं तो दुनिया में सिर्फ एक जात के लोग नहीं खान और एक धर्म के लोग नहीं खान। एक मतलब आप लोग जितना मतलब खेसारी लाल यादव जी के सपोर्ट करता लोग यादव वालों, वो दूसरा आर्टिस्ट ना पसंद करी लो नू, तब कैसे, तब आप जातवाद पे मतलब लोग के प्यार आशीर्वाद मतलब सपोर्ट करम, टैलेंट पे ना नू। तब खेसारी लाल यादव जी के टैलेंट नहीं है नू, सब जादव लोग, सब यादव लोग उनका के पसंद की ले बा, ऐसे सुपर स्टार ट्रेंडिंग स्टार बनल बड़े। यही से आप लोग आता ना जाना डिसलाइक करता नहीं। कहे के तो हमरो मुँह भैया बहुत कुछ कह सकता नहीं, दिमाग में भी बहुत कुछ आवेला, लेकिन लेके का चले के हमारा सिद्धांत का हमारा करे के भाई, हमारा के सोच दिमाग है बाटे यूज करे के कि कावना का काम कैला से दुनिया में शांति बन रही, सब कोई मिल के काम करे, सबके घर होके, सबके मकान होके, सबके रोटी होके, सबके कपड़ा होके, एकता बनल रहे, शांति बनल रहे। ये दुनिया के मकसद है, ये किताबों में पढ़ावल जाला, ये अच्छा लोग भी करेला। तो आपके जवाब रहे जे ब्राह्मण यादव ये सब आप लोग करत नहीं, ये सब सोच रखले बनी जा, उ सोच के हम काम ना करी, काम करे नहीं। ये जौन जय भोजपुरी के काम बा चैनल पर बैठल बानी, तो यहाँ पर हम काम करे नहीं, जब रिएक्शन पर बैठे नहीं तो रिएक्शन करे नहीं। ये ना देखे नहीं खेसारी लाल यादव जी के गाना के पवन सिंह गाना, जेकर गाना अच्छा लगेला तो अच्छा कहे नहीं, लाइक कमेंट करे नहीं, कहे आप देख रहा बानी तो आपके मन बा के हमारा स्टार के बारे में तारीफ होके, तो जब आपके दिल ना दुखाए। लेकिन हेजा हम बैठल बानी, बात सही का बा, सच्चाई का बा, उ आप तक लावल, दर्शक तक लावल, और भोजपुरी दर्शक के आवाज और भोजपुरी के पक्ष के लड़ाई कर रहा बानी, खेसारी पवन के ना। जय भोजपुरी, एकता बना कर रखम जा, कह रहे बा नीचे कमेंट में बताई जा।